को मेरा प्रणाम। आज हम आप लोग के सामने एक बहुत ही सुंदर राम जी का भजन लेकर उपस्थित हुए हैं कि किस प्रकार जो है रामचंद्र के बन जाने के बाद माता कौशल्या जो है अपने महल में रोती हैं और रो रो करके अपने भाव को किस प्रकार व्यक्त करती हैं। चलिए गीत के माध्यम से जो है हम आपको सुनाते हैं। बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। महला में घूमी घूमी, महला में घूमी घूमी रोवेली कौशल्या हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। कैसन होई है राम, कैसन होई है लक्ष्मण, कैसन होई है राम, कैसन होई है लक्ष्मण, कैसन होई है सिया सुकुमार हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। जो हमरी राम जी के खोज के ले आई हैं से उनको के देवो अयोध्या के राज हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। महला में घूमी घूमी, महला में घूमी घूमी रोवेली सुमित्रा हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। कैसन होई है राम, कैसन होई है लक्ष्मण, कैसन होई है राम, कैसन होई है लक्ष्मण, कैसन होई है सिया सुकुमार हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। जो हमारे राम जी के खोज के ले आई है हो, जो हमारे राम जी के खोज के ले आई है हो, उनको के देवो अयोध्या के राज हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। महला घूमिए घूमी, अंगना घूमिए घूमी रोयली के कोई हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले। कैसन होई है राम, कैसन होई है लक्ष्मण, कैसन होई है सिया सुकुमार हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम हो, बरिस दिन बीत गईले अइले न राम, बरिस दिन बीत गईले। जो हमारी राम जी के खोज के ले आई है हो, उनको के देवो
जोध्या के राज हो बरिस दिन बीत गईले। अइले न राम हो बरिस दिन बीत गईले। अइले न राम हो बरिस दिन बीत गईले।